तो भाई लोगन भोजपुरी से बहुत ही बड़ खबर निकल गया होता कि भोजपुरी के पावर स्टार के मिलल बा से बिश्नोई गैंग से धमकी। पावर स्टार पवन सिंह के जान से मारे के धमकी मिल चुका है भाई लोगन। और पावर स्टार पवन सिंह डराए वाला नहीं खा, बिल्कुल ही गर्दा कबार के बिग बॉस में जाके और देखैले कि सलमान खान से हमके दोस्ती बा और गाना गैले कि तोहरा जैसन प्यार कहाँ, तोहरा जैसन भाई कहाँ। हम बताओ दानी भाई लोगन की पावर स्टार पवन सिंह बिल्कुल निडर बाड़े और उनका के बहुत लोग दबाए कोशिश करत बाड़े। हम बताओ दानी कि सलमान खान के दुश्मन बिश्नोई बाड़े और बिश्नोई ही धमकी दोइले बाड़े पावर स्टार पवन सिंह के तोके जान से मरवा दे। वो शो में काहे गेला, सलमान खान के संगे काहे ना चला। हम बताओ तनी भाई लोगन की भोजपुरी के दूगो हीरो और एगो हीरोइन बताओ तनी भाई लोगन की रोलेंस बिश्नोई धमकी दोइले बाड़े उनकरा के। नीलम गिरी भी बानी उहे शो में और तहलका मचा रहल बानी बिग बॉस के घर में। और ओकरा खुशी में भाई लोगन पावर स्टार पवन सिंह की पत्नी ज्योति सिंह भी एकदम हुंकार भरल मैसेज डलने बाड़ी कि पावर स्टार पवन सिंह बिल्कुल डरते नहीं है और किसी की धमकी से डरने वाले नहीं, धमकी को फूंक देते हैं और धमकी उड़ जाती है। और पावर स्टार पवन सिंह एक बार फिर से इतिहास बना दिए हैं। हम बताओ नहीं भाई लोगन, यही बीच वो खबर निकल गया होता खेसारी लाल यादव के। खेसारी लाल यादव चुनाव ना जीत कोइले, लेकिन हाँ बताओ तनी जे उनका के जीते ना धलस ओकरा के जिए ना दी है। उनका नाम बा खेसारी लाल यादव। जब तक जीती है ना तब तक छोड़िया ना। बताओ तनी भाई लोगन की बहुत खेसारी लाल यादव दानवीर बन के अपन जमीन 300 बीघा जमीन दान कर दिले हॉस्पिटल बनाए खातिर। हम खेसारी लाल यादव से बात करके कहता नहीं भाई लोगन की खेसारी लाल यादव का तो के राम मंदिर पर हॉस्पिटल बनाए के रहे तो के हॉस्पिटल बना था, तब बाबरी मस्जिद बने जाता वगैरह पे तुम कुछ बोल के दिखाओ दम बाटे न तो तोहरा पे लोग ऐसे ही ठोकी आप बार बार हरब और हारे के परबे करी तोहरा के। बताओ तनी भाई लोगन की खेसारी लाल यादव बस हिंदू धर्म के खिलाफ नहीं थे और हिंदू धर्म के सपोर्ट में भी नहीं थे। बताओ तनी भाई लोगन की वो राम भगवान की पूजा करेले और राम भगवान के बहुत माने ले, लेकिन उनका दिमाग में जब से राजनीति और जातिवाद के कचरा भर गई तब से खेसारी लाल यादव के दिमाग सटक गई और वो अनाप शनाप आके बक्के लगले। हम बताओ तनी भाई लोगन की खेसारी लाल यादव खुद से हार गए चुनाव, उनका के केहू हरेला से ना। काहे से कि भाई लोगन जैसन करब वैसन पैब, जैसन बोइब वैसन खैब। कहे की बात बा भाई लोगन की खेसारी लाल यादव पहले गाना गई फुअर पादर तो लोग उहे गाना के कहाई तो तोहके बुरा लग गई। हम बताओ तनी भाई लोगन की हार की वजह से खेसारी लाल एकदम खलबला गई बाड़े। काहे से कि उनका के इतना मिर्ची लग गई बनी रहुआ के बात की मुल्ला बोल दे बाड़े ना, ओकरा से खेसारी लाल यादव के बहुत ही ज्यादा मिर्चा लग गई बा। और मिर्चा लगला की वजह से खेसारी लाल खूब लाइव आवत बड़े, खूब लाइव आवताड़े, खूब लाइव आवताड़े, इतना लाइव आवताड़े कि पूरा फेसबुक पेज भर दिए भाई लोगन। आप सबके कारा विचारो भाई लोगन, खेसारी लाल यादव सही करत बाड़े, जो ना बोले के तौन बोलत बाड़े। आज दिनेश लाल ने रहुआ उनका के 30 लाख रुपया से फिल्म लॉन्च करेले, लेकिन आज ये भी कह दिले कि हम सपोर्ट नहीं कैले का निरहुआ के उनकर जीएसटी फंसल रहे। तो भाई लोगन बहुत सारा अनाप शनाप विवाद आ चुकल बा भोजपुरी में। आप सब देखत रही, सुनत रही, समझत रही।